नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 465 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसेंगु बचा बचा धाःगु म्यें नं यानाच्वना। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बचा बचा धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया बुद्ध जीवनी नापं उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थुगु ज्याझ्वःस लसकुस दु। आः झी बुद्ध जीवनीया पाः खः। थ्व बुद्ध जीवनी अन्तर्गत थौं जिं बुद्धया इलय्‌याम्ह अग्रश्राविका खेमा स्थविरा अथवा खेमा भिक्षुणीया बारे न्ह्यब्वये त्यना। खेमा भिक्षुणी न्हापा गृहस्थी जीवनय् छम्ह जुजुया म्ह्याय् खः। मद्र धयागु छगू राज्यया म्ह्याय्‌मचा का व। अले व छम्ह राजकुमारी हे जुल। अनंलि ल्यासे जुसेंलि वयागु ब्याहा मगधयाम्ह जुजु बिम्बिसार नाप जूगु का। बिम्बिसार धइम्ह ला व इलय् तसकं हे प्रभावशालीम्ह जुजु खः मखु ला, वया महारानी जुल व। अले व खेमा धइम्ह तसकं हे बांलाःम्ह। वया छ्यंगूया वर्ण धाये ला, बां धाये ला, मिखा बांलाः थें, न्हाय् बांलाः थें धाइ नि झी। तसकं हे बांलाःम्ह, अले म्हया बां नं का, तःधिकः नं मखु, चिधिकः नं मखु, थ्व किसिमं तसकं हे बांलाः। अले थःथम्हं तुं वया रूपया घमण्ड नं दु का, व बांलाः धकाः। अले उकिसं नं तुं आः अय् प्रभावशालीम्ह जुजुया कलाः जूबलय् ला, महारानी जूबलय् ला व झन हे घमण्डी जुल। अले व आः बिम्बिसार महाराज ला भगवान बुद्धया छम्ह अग्र हे उपस्थापक, उपासक जुल मला। तर चाहिँ नि व रानी चाहिँ भगवानयाथाय् वये मवनीम्ह का। छाय्धाःसा भगवान बुद्धं थ्व रूपया बारे, वया रूपया अवगुण बारे कनी, अनित्यया बारे कनी, बांमलाः धाइ, अथे धकाः कनीम्ह धकाः चाहिँ नि न्यनातःगुलिं व भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने मवनीगु बिचाः यानाच्वंम्ह का व। अले व अथे जूबलय् जुजुया हानं साप हे पीर का। भगवान बुद्धयाथाय् उपदेश न्यं मवंम्ह जुयाः। अले वइ जुजुया मतिइ मतिइ नं हानं, आः जिं अजिकु यानाः भगवान बुद्धयात विहार दान यानाम्ह, जि न्हिं वनाच्वनाम्ह थज्याःम्ह उपासकया रानी हे मवः, विहारय् मवनीम्ह धाइ धकाः नं वइ मतिइ वइगु का। बुद्ध दर्शन हे याः मवनीम्ह वइ कलाः ला धकाः धाइ धइगु नं मतिइ वइ मला। अले छन्हु चाहिँ नि जुजुं हे थज्याःगु छगू बिचाः यात कि वेलुवनय् वनाः बुद्ध दर्शन याः धाल कि ला वनी हे मखु व। अय्जूबलय् अन वेलुवन उद्यानय् छ्वयेत अनयापट्टि उद्यान बगैँचाया बांलाःगु बयान याकेत संगीतकार, गीतकार अयापिं तयाः व बयान याकाः, कविता च्वकाः, म्ये च्वकाः, म्ये हाय्काः उइत अयाः म्ये न्यंके बिल। व वेणुवन उद्यानयापट्टि, वेणुवनयापट्टि। अले थज्याःगु तःधं इमिसं बयान यानाः म्ये च्वल, थज्याःगु किसिमं चाहिँ नि लय् तयाबिल, एकदम हे बांलाः मला। अले महारानी व न्यनाच्वंबलय्, ओहो, थ्व वेलुवनय् जि गुबलें मवनागु थें च्वं का, इमिसं बयान यात, छकः वने माल ला थन, जि नं छकः चाःहिउ वने माल का धकाः चाहिँ नि बिचाः यात। अले अथे व वनेगु धइगु चाहिँ नि खँ वइ थें परिचारिकापिनिपाखें जुजुं सिल मला। अथे जूबलय् जुजुं व इमित वइ सेविकापिं अन जुजुया व पहरेदारपिन्त चाहिँ नि खँ स्यना छु थौं। अन वनाः वेलुवनय् वनेबलय् वेलुवन विहारय् छकः नं वनाः भगवान बुद्धया दर्शन याकाः जक महारानी दइ। अन याकः यंकेगु छिमिसं या धकाः धाल हं। अले अथे धाल मला, धात्थें वेलुवन विहारय् वइ पासापिं नाप, मेपिं राजपरिवारपिं नाप चाःहिउ वन। अले अन वं, अले वइ पासापिसं फुक्कसियां नं अन भगवान बुद्धयाथाय् छकः दर्शन याः वनेनु धकाः हे यंकल का मला। यंकूबलय् व नं वन। अले वनेबलय् अन भगवान बुद्धं वइपति मनस्थिति सीकाः मला। व गयाम्ह खः, अले वइ गुलि पारमिता धर्म पुरे जूम्ह, गुलि संस्कार दुम्ह, अजाः फुक्कं भगवान बुद्धं सीका बिज्याये फु का। अले व खेमा महारानी ला न्हापा जन्म जन्मान्तरय् वं चाहिँ यक्व पुण्य सञ्चय याना वःम्ह जूलिं वं खँ धायेवं थुइम्ह, उपदेश, धर्मोपदेश धायेवं थुइका काये फुम्ह खः का व। अय्जूलिं भगवान बुद्धं वइ आःयागु वइपति व्यवहार खः, वइत बांलाः मधाइ धकाः धन्दागु अज्याःगु खँ सीकाः वं ऋद्धि बलं छम्ह भगवान बुद्धया लिक्क व स्वयाः नं बांलाःम्ह छम्ह अप्सरा निर्मित दय्काः भगवान बुद्धयात पंखां गाय्काच्वंगु दृश्य वइ न्ह्यःने खंके बियातल। व खेमा महारानी वःबलय्। अले अन थ्यंसाथं व खेमा महारानी ला गजब चाल। ओ, मनूतय्सं ला भगवान बुद्धं न्ह्यागु रूपयात बांमलाः धयागु, कुंखिनेगु धाःगु ला मखु जुयाच्वन का। थन नं अय् बांलाःपिं दु खनी का, जि स्वयाः बांलाः का थ्व ला स्व। ओहो, थुइ न्ह्यःने ला जि ला छुं छु का धकाः वइ थःथम्हं तुं वइ घमण्ड त्वःते जू थें जुल का, व सिकं बांलाःम्ह पति खंबलय्। थ्व बांलाः स्त्री रूप, मिसाया रूप ला जिं ला खं हे मखनी का धकाः चाहिँ वइ मतिइ मतिइ वल। अले अन हे तुतं, अले धर्मोपदेश नं जुयावं च्वन। अले भगवान बुद्धं वइत अनित्य क्यनेगु हिसाबं मला। सुं नं बांलाःपिं धइगु न्ह्याबलें थातं मच्वं धकाः चाहिँ नि अनित्य रूप क्यनेगु लागि व गुम्ह अप्सरा दय्कातःगु खः, उगु चाहिँ नि रूप बिस्तारै स्यनावना वं, बुरी जुया वं, वं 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 तसकं बुरी जुयाः सने मफयाः भ्यात्त ग्वतुल्यू अयापति थ्यंक खंके बिल का उइत। मतलब छफ्वः स्वां झरे जू, झरे जू थें किसिमं खंके बिल। उलि जुइसातय् वइत ठ्याक्क मनय् वन कि छाय्धाःसा व पूर्व संस्कारं परिपूर्णम्ह मला। वइके चाहिँ नि आः जक मखु, न्हापा न्हापांनिसें जन्म जन्मान्तरंनिसें वं ध्यान यायेगु, कुशल कर्म यायेगु, न्यनेगु याना वइच्वंम्ह व। वइत ला छकलं हे थू थें जुल। उकी सनंतुं भगवान बुद्धं चाहिँ नि थःगु शरीरयात बांलाक स्व मला। उकी दुने च्वंगु, आः गथे कि झी थ्व छब्वः, छ्यंगु छब्वः जक दुने झी रूप गय् च्वनी। उइ चाहिँ हि गय् च्वनी, ला, हि, अय् जक खनीबलय् झी ला रूप ला गनं हे मदय् नि। अज्याःगु किसिमं वइत थःगु शरीर धइगु नित्य नं मखु, अले व दुने चाहिँ थ्व तसकं हे फोहोर अयायालिं जक भरे जुयाच्वंगु खः। आः लुमंकाः झीसं नं मिखा तिसिनाः छकः लुमंकाः स्वयेबलय् लुमनी नि। न्हासं न्हि वइच्वनी, प्वाथय् ला छु अया अन्न मलमूत्र दइच्वनी, ला पिहां वइच्वनी, मला मिखां ख्वबि बांलाः चिज ला छुं हे पिहां वइ मखु झीगु शरीरं। अले चाहिँ नि थ्व थ्वया थ्वया खँ फुक्क कनाः वइत थ्वया जुलि छं भावना या धकाः चाहिँ अन थुइकी। थुकियात थ्व थ्वयापति थःगु धकाः मरुपति फुनावनीगु, स्यनावनीगु शरीरयात जिगु खः धकाः चाहिँ नि ज्वनाच्वने मज्यू। उकिं थ्व जिगु धइगु चाहिँ त्याग यायेमाः धकाः चाहिँ नि थ्व गाथा, पालि गाथा सहित भगवान बुद्धं चाहिँ नि उपदेश बिया बिज्याःबलय् वं चाहिँ नि तसकं हे थुइक वं एकदम दुनेंनिसें मत त्याःगु थें जुयाः वं थुइक काइ। अन हे वं चाहिँ नि मार्गफल नं प्राप्त याइ, अरहत्व हे प्राप्त याइ। अले अथे जूबलय् वं चाहिँ नि अन हे व गृह त्याग यानाः जि भिक्षुणी जुइ धकाः धाये फत का वं, मला। जिं फुक्कं त्याग याना वये धकाः चाहिँ नि भगवान बुद्धयाके प्रव्रज्या फ्वनी, जितः प्रव्रज्या याना बिज्याहुँ धकाः फ्वनी। तर भगवान बुद्धं छु धाइ धाःसा, आःयात छ हथाय् चाये मते धकाः धाइ। भगवान बुद्धं धया बिज्याःगु खँ वं तुरुन्त हे थुल। अले मतलब छेँय् अनुमति कयाः वयेमानि। छेँय् अनुमति कयाः वयेमानि। अले अरहत जुइ धुंकूपिं हानं थ्व गृहस्थी रूपय् च्वनाच्वने मज्यू का। इपिं चाहिँ नि प्रव्रजित हे जुइमाः। अय्जूगुलिं वइ चाहिँ तुरुन्त हे प्रव्रजित जुइ मास्ति वः। अले अय्सां नं भगवान बुद्धं हथाय् चाये मते धकाः धाःगुलिं व राजदरबारय् निं लिहां वनाः बिम्बिसार महाराजयात दक्वं खँ कनाः जिं ला भगवान बुद्धयात बांलाक थुइका वये धुन। भगवान बुद्धया शिक्षायात थुइका वये धुन, भगवान बुद्धया उपदेशयात थुइका वये धुन। अले महाराज, छःपिन्सं ला भगवान बुद्धयात ला पिने जक खन, जिं ला दुनेंनिसें वसपोलयात खंकाः थुइका वये धुन धकाः धाइ। अले थुकथं वं चाहिँ नि तसकं याकनं प्रज्ञा ज्ञान, प्रज्ञाया मिखां मखंकं ला झीसं थःगु शरीरया दुने छु जुयाच्वन, गय् जुयाच्वन सीके फइ मखु। खेमा महारानी तसकं हे याकनं थ्व प्रज्ञाद्वारा थ्व अनित्य, दुःख, अनात्मायात थुइकूम्ह जूगुलिं व चाहिँ नि महाप्रज्ञावती धकाः चाहिँ नि अग्रस्थान ब्यूगु का। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा न्ह्यः झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क, ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा जि ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंके माःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मते। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लसः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लसः वनेगु चलन मयाये। म्ह्याय् मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मते। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनेबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वनाः वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। प्यंगः थां व नेवाः न्ह्यलुवाः पिने झ्वाता उलेज्या। नेपाल भाषा मंकाः खलः येँया दबू छेँया ख्यलय् दय्‌कातःगु नेवाः फल्चा नेपाल भाषा साहित्य ख्यःया प्यंगः थां व नेपाल भाषाया आन्दोलनया न्ह्यलुवाःपिनिगु झ्वाता नं बैठक क्वथाया उलेज्या नेपाल संवत् 1146 दँ पहिला थ्व सप्तमी पुस 12 गते शनिबाः याःगु दु। थुकथं झ्वाता उलेज्या यायेगु झ्वलय् नेपाल संवत्‌या प्रणेता शंखधर साख्वाः, प्यंगः थां, पण्डित निष्ठानन्द बज्राचार्य, सिद्धिदास अमात्य, जगतसुन्दर मल्ल, योगवीर सिंह कसाः, कवि केशरी चित्तधर हृदय, नेवाः न्ह्यलुवाः पद्मरत्न तुलाधरपिनिगु याःगु खः। उगु ज्याझ्वलय् मू पाहां डाक्टर चुन्दा बज्राचार्य, रमेशमान पिया, हामा पुचःया कजि गणेश स्यामी, येँया उपमेयर सुनिता डंगोल, पूर्व मेयर शैलेन्द्रमान बज्राचार्य, येँया पूर्व मेयर विद्यासुन्दर शाक्य, 15 वडाया नायः ईश्वरमान डंगोल आदिपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। नेपाल भाषा ख्यःया आपालं भाषासेवी व साहित्यकारपिनिगु उपस्थिति दुगु ज्याझ्वः खः। नेपाल भाषा मंकाः खलः येँया दबू छेँ तःदँ न्ह्यःनिसें दय्‌केगु योजना दुगु खःसा आः वयाः बल्ल क्वचाःगु दु। नापं नेपाल भाषाया भाषिक व साहित्य योगदान बियादीपिनिगु झ्वाता नं पलिस्थाया ज्या यानाः करिब करिब पूर्णता काःगु खने दु। उलेज्या जूगु सकतां झ्वाता लोकंह्वाःम्ह मूर्तिकार राजु तुलाधरं दय्‌कादीगु खः। मंकाः खलःया दबू छेँ दय्‌केत उगु इलय् हे कवि केशरी चित्तधर हृदय तुलाधरजुं जग्गा दान यानादीगु खः। नेपाल भाषा परिषद्‌या चिबाखं मुँज्या 1146 दँ। कवि केशरी चित्तधर हृदय तुलाधरया पालय् हे वय्‌कःपिं जानाः नीस्वनादीगु संस्था नेपाल भाषा परिषद खः। थुगु संस्थापाखें इलय् ब्यलय् नेपाल भाषा साहित्यया ज्याझ्वः न्ह्याका वइच्वंगु दुसा थ्व हे झ्वलय् नेपाल भाषा चिबाखं मुँज्या 1146 दँया ग्वसाः ग्वयाः थौंया साहित्यकारपिन्त थःगु साहित्य वाचन यायेगु मौका बियादीगु दु। नेपाल भाषा साहित्यया बाखं विधाय् च्वन्ह्याःम्ह वरिष्ठ बाखं च्वमि भाजु हितकर वीरसिंह कंसाकारया मू पाहां स्वयाः नेपाल संवत् 1146 दँ पहिला थ्व पञ्चमी विक्रम संवत् 2082 साल पौष 10 गते बिहिबार खुन्हु थुगु चिबाखं मुँज्या ज्याझ्वः न्ह्याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् मुक्कं 15 म्ह नेपाल भाषाया साहित्यकारपिन्सं नेपाल भाषां थःथःगु बाखं ब्वनाः न्यंकादीगु खः। वय्‌कःपिन्सं थौंया समसामयिक विषययात कःघानाः च्वयादीगु बाखं वाचन यानादीगु खः। नेपाल भाषा परिषद्‌या छ्याञ्जे पुष्परत्न तुलाधरया नायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां हितकर वीरसिंह कंसाकारजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् मू पाहां भाजु हितकर वीरसिंह कंसाकारजुं थःगु नुगः खँ तयेगु झ्वलय् अबलय् व आःया नेपाल भाषा साहित्य स्थितिया विषययात कयाः थःगु नुगः खँ तयादीगु खः। नेपाल भाषा चिनाखँ मुँज्याय् उगु परिषद्‌या दुजः कवि मय्‌जु प्रतिसरा साय्‌मिजुं लसकुस यानादीगु खःसा उगु चिबाखं मुँज्याय् सुधीर ख्वबि, रासा, विमला शर्मा, माणिक उदाय्, नारद बज्राचार्य, रेणु श्रेष्ठ, नरेश अमात्य, शान्ता शाक्य, समान्त श्रेष्ठ, मिनर्वा शर्मा, विमल ताम्राकार, बद्री वेदना, पूर्णिमा शाक्य, महेशमान डंगोल, पुष्कर माथिमापिन्सं थःथःगु बाखं ब्वनाः न्यंकादीगु खः। ब्वंगु बाखंया दुग्यंक समीक्षा परिषदया दुजः व समालोचक भाजु ध्रुव मधिकर्मीजुं यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां भाजु हितकरवीर सिंह कंसाकारजुं ब्वति कयादीपिं सकल बाखं ब्वमि भाजु मय्जुपिन्त सुभाय् पौ लःल्हानादीगु खः। उगु मुँज्याय् मुँज्या नायः भाजु पुष्परत्न तुलाधरजुं मू पाहां हितकरवीर सिंह कंसाकारजुयात मतिनाया चिं देछानादीगु खः। नापं सभापतिया थासं थःगु नुगः खँ तयाः मुँज्या क्वचाय्कादीगु खः। सह प्राध्यापक भाजु सम्ज्वल रत्न बज्राचार्यया प्रवचन। कर्णपुर महाविहार छुस्या बहालय् सह प्राध्यापक भूगर्भविद् हिमनदी हिमताल विशेषज्ञ सह प्राध्यापक भाजु सम्ज्वल रत्न बज्राचार्यजुं भौगर्भिक दृष्टिकोणय् स्वयम्भू पुराणया नागवास दह स्वनिगः विषयक प्रवचनया नेपाल संवत् 1146 दँ पहिलाथ्व सप्तमी 2082 साल पौष 12 गते शनिबारया दिनय् बिया बिज्याःगु दु। भाजु सम्ज्वल रत्न बज्राचार्यजुं पौराणिक कालय् थ्व स्वनिगः धात्थें हे ताल हे खः ला, भौगर्भिक दृष्टिकोणय् स्वनिगः ताल धइगु प्रमाणित जूगु दु ला? न्हापा ताल खःसा गथे यानाः स्वनिगः उत्पत्ति जूगु जुइ? महामञ्जुश्रीं नं तालय् लः पित छ्वयेत ग्वःगः पहाड तछ्याःगु जुइ? महामञ्जुश्रीं नं थःगु खड्गं अपाय्धंगु गल्छी छ्वने फइ ला? स्वयम्भू गथे यानाः उत्पत्ति जुल? स्वयम्भूइ च्वंगु शान्तिपुर गथे बने जुल जुइ धइगु विषयलय् ध्वाथुइक प्रवचनया झ्वलय् कना बिज्याःगु खः। बुद्ध धर्मया ख्यलय् श्रद्धा तयाः न्ह्यानाच्वंपिं बज्राचार्य, शाक्य व उदाय्‌तय्‌गु सहभागिताय् थुगु ज्याझ्वः जूगु खःसा ब्वति कयादीपिन्सं ज्याझ्वः तसकं हे महत्वं जाःगु कथं काःगु खः। स्थापित खलःपाखें च्या त्वंकल। करुणा बिलबिल जाइच्वंम्ह द्यःया रूपय् कयातःम्ह करुणामय जनबाह द्यःया न्हवंया दिनय् जनबाह द्यःया धलिं लुइगु झ्वलय् लाकाः स्थापित खलःपाखें धलिं लूगु स्वझाःपिं भक्तजनपिन्त आस्थापूर्वक चिया, निम्की व चाना नकेगु ज्या नं जूगु दु। थुगु न्हवंया दिनय् बहनी तसकं ख्वाउँसे च्वनाच्वंगु हुनिं यानाः थुकथं परोपकारया भावना ब्वलंकाः त्वंकेगु व नकेगु ज्या याःगु खः। मनूतय्‌गु आत्मायात पोषण साथ बीगु हे तःधंगु धर्म खः धइगु जनधारणा दइच्वंगु हुनिं यानाः नं थुकथंया ज्या याना वइच्वंगु खने दु। आर्यावलोकितेश्वर जनबाह द्यःया न्हवं क्वचाल। नेवाःतय्‌गु बस्तिं जाःगु केलत्वाः जनबहालय् विराजमान जुया बिज्याःम्ह करुणामय जनबाह द्यःया न्हवं नेपाल संवत् 1146 दँ पहिलाथ्व अष्टमी 2082 साल पुस 13 गते आइतबार बहनी जनबहालय् धलिं मण्डपय् जनबाहया गुर्जुपिसं याना बिज्याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् जनबाह द्यःया गुर्जु अष्टरत्न बज्राचार्यजुं वज्रयानी विधिकथं पुजाआजा याना बिज्याये धुंकाः धलिं लुइगु ज्याझ्वः न्ह्याःगु खः। धलिं लुइ न्ह्यः जनबाह द्यःयात फिकातःगु लं सकतां त्वकेगु ज्या नं जनबाह द्यःया पुजारीपिसं याना बिज्याःगु खःसा थुकिया नापनापं जनबाह द्यःया जवंखवं च्वना बिज्याःपिं आर्य तारा व श्वेत तारापिनिगु लं नं त्वका बिज्याःगु खः। वसपोलपिन्त नं धलिं लुइगु ज्या जनबाहया गुर्जुपिसं याना बिज्याःगु खः। जनबाह द्यःयात जनबाह द्यःया पालापिं निम्हसिनं स्वक्वः ख्वाउँगु लखं व स्वक्वः क्वाःगु लखं म्वःल्हुकाः न्हवं अर्थात् महास्नान याना बिज्याःगु खः। थुगु न्हवंया लसताय् कसाःतःधं गुथि जनबाहपाखें पँय्ताः नं पुइगु ज्या याःगु खःसा स्थानीयपिसं धलिं लिनाच्वंगु जःछेँय् नाय्खिं बाजं नं थानाच्वंगु खः। जनबाह द्यःया न्हवंया झ्वलय् येँ हनुमान ध्वाखाया लाय्कू श्री कुमारी नं बिज्याकाः वसपोलयात जनबाह द्यःया न्हवं लूगु स्वका बिज्याःगु खः। थुगु न्हवं ज्याझ्वलय् आपालं भक्तजनपिनिगु श्रद्धापूर्वक उपस्थिति दुगु खः। जनबाह द्यःया धलिं लुइगु नेपाःया धार्मिक ख्यःया छगू तःजिगु व महत्वं जाःगु ज्याझ्वःया रूपय् कायेगु याना वइच्वंगु दुसा आपाःसिनं श्रद्धा नं तया वइच्वंगु दु। जनबाह द्यःया धलिं लुइगु ज्या क्वचाय्काः जनबाहया पुजारीपिन्सं बौद्ध त्वःता ब्वनाः गुर्जुं द्यः क्वबियाः देगः छचाःलिं चाःहीकाः हानं देगलय् बिच्याकेगु याःगु खः। थुकथं देगलय् बिच्याकेगु झ्वलय् द्यःयात त्वपुयाः चाःहीकाः बिज्याकेगु याःगु खः। थुकथं हे धलिं लुइगु क्वचाय्काः मेगु दँया निंतिं गुर्जुपिनि दथुइ जनबहालय् हे च्वनाः पाः बीगु ज्या नं जूगु दु। न्हवं यायेगु दिनय् जनबहाद्यःया विशेष पुजा याये धुंकाः सनिलय् न्हवं यायेगु याना वइच्वंगु खः। थुकथं हे न्हवं ज्या क्वचाय्काः वयां कन्हय् खुन्हुनिसें जनबहालय् हे द्यःयात निभाः पाकाः लँपुलिं छायेगु ज्या नं न्ह्याकेगु प्रचलन कथं न्ह्याकेगु सुरु याःगु दु। थुकथं हे द्यःयात मिलापुन्हिया दिं खुन्हु दशकर्म विधि सिधय्काः देगलय् बिच्याकेगु परम्परा नं दइच्वंगु दु। जनबहाद्यःया न्हवंया निंतिं जल हयेगु ज्या। जनबहाद्यःयात न्हवं याकेत जनबहाद्यःया गुर्जुपिसं हरेक दँया पहिला थ्व सप्तमीया दिनय् भचाकुछि निर्मल तीर्थय् वनाः लः काः वनेगु ज्या बहनी याना वइच्वंगु दु। जनबहाद्यःया न्हवंया निंतिं लः काः वनेगु झ्वलय् जनबहाद्यःया गुर्जु अष्टरत्न बज्राचार्य व सहायक रोहिणी गुर्जुपिं जानाः वज्रयानी विधि कथं पुजाआजा याना बिज्याःगु दु। पुजाआजा ज्या क्वचाय्काः निर्मल तीर्थंनिसें लः जाःगु वहःया स्वंगः घः गुर्जुपिसं ज्वनाः जनबहालय् हयेगु ज्या याना बिज्याःगु दुसा मेगु सिजःया च्यागः घः क्वबुयाः जनबहालय् हःगु खः। थुकथं लः जाःगु घः जनबहालय् हयेगु झ्वलय् जनबहालय् थ्यंक हे नाय्खिं बाजं थाना हयेगु नं याना वइच्वंगु दु। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् जनबहाद्यःया गुर्जुपिसं लँतुच्छिया तुतः तकं ब्वना बिज्याःगु खः। थुकथं हे लँय् थाय् थासय् स्थानीय बासीपिन्सं थुगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं गुर्जुपिन्त ख्वाउँसे मच्वनेमा धकाः सु च्याकेगु ज्या नं जूगु दु। द्यःयात न्हवं यायेत लः काः बिज्याःगु झ्वलय् गुर्जुपिं जनबहालं न्यत, ताम्सिपाखा, मेछ्यं हितिया लुँ, लँ, बुरांख्यः, धल्को जुकाः विजेश्वरी भचाखुसिया सतलय् बिज्याःगु खः। थुकथं हे लः घः जनबहालय् यंकाः बिज्याःगु झ्वलय् शोभा भगवती, धल्को, छत्रपाटी, त्यंगः, न्यत, किलागढ, केलत्वाः जुकाः जनबहालय् यंकेगु ज्या जूगु खः। लः घः ज्वना बिज्याःपिं गुर्जुपिं जनबहालय् थ्यने धुंकाः मू लुखाय् जनबहाःया गुरुमांजुपिं नकिंपिन्सं बलिं पियाः पुजा यानाः वसपोलपिन्त दुतु बिज्याकेगु याःगु खः। एलेन वैलोचन तुलाधरया धारणा। येँ महानगरपालिका वडा नम्बर 22 पाखें 2081 सालया एसईई परीक्षा उत्तीर्ण ब्वनामिपिं नापं कासा, सामाजिक व थीथी ख्यलय् योगदान बियादीपिन्त छगू ज्याझ्वःया दथुइ हनेज्या याःगु दु। उगु हनाज्याझ्वलय् माइक्रोसफ्टया पूर्व क्षेत्रीय निर्देशक लिसें अनलिमिटेड टेक्नोलोजीया संस्थापक नापं प्रमुख कार्यकारी निर्देशक एलेन वैलोचन तुलाधरजुं थःगु मन्तव्य बीगु झ्वलय् हरेक मनूयात जीवंकाःछि छुं न छुं सय्काच्वनेगु अवसर दइच्वनी धासें थुकथं सय्केगु बानी यानाः न्ह्याथाय् वंसां सहज जीवन यापन यायेगु क्षमता दइच्वनीगु धारणा प्वंकादीगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। अथे यानाः उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं नाप नापं थौं बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् दु। अले छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु जिगु मन धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। न्हापां छितः खःसांनिसें, न्हापां छितः खःसांनिसें, छिं स्वयेगु पहलं थिल थ्व थिल जिगु मन। न्हापां छितः खःसांनिसें, छिं स्वयेगु पहलं थिल थ्व थिल जिगु मन। स्वया स्वया न्हिला न्हिला जिगु मन। स्वया स्वया न्हिला न्हिला, अथे स्वःस्वं हे यंकी जिगु मन। मन, जिगु मन। अथे स्वःस्वं हे यंकी जिगु मन। छिगु मधुर बोलिं नं, छिगु मधुर बोलिं नं, खँ कनेगु बहानं, साल थ्व साल जिगु मन। हो, छिगु मधुर बोलिं नं, खँ कनेगु बहानं, साल थ्व साल जिगु मन। ख्याल ख्याल, काल काल वा, अथे ख्याया हे यंकी जिगु मन। ख्याल ख्याल, काल काल वा, अथे ख्याया हे यंकी जिगु मन। मन, जिगु मन। अथे ख्याया हे यंकी जिगु मन। छि बांलाक न्हिला स्वःबलय्, छि बांलाक न्हिला स्वःबलय्, झन बांलाः मतिइ तःबलय्, क्यना छिगु व यचु मन। ओ, छि बांलाक न्हिला स्वःबलय्, झन बांलाः मतिइ तःबलय्, खना जिं छिगु यचु मन। गुबलय् कया, गुबलय् बिया, अथे हेका हे यंकी जिगु मन। गुबलय् कया, गुबलय् बिया, अथे हेका हे यंकी जिगु मन। मन, जिगु मन। अथे हेका हे यंकी जिगु मन। न्हापां छितः खःसांनिसें, न्हापां छितः खःसांनिसें,